जय जोहार संगवारी हो, आज बनाबो लाल भाजी के साग। लाल भाजी खाए हे, ओ टोइया ने खाए हे। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। अत्ते जोर से नरियाइस हे, कान के किरवा मर। जतका अकन सामान ले डारे जी, है ना जी, चमार रहे बर्रे सिंह, झुंगरू भुंगरू ला। चाकू में बिल्कुल नहीं काटना है, हंसिया ले, नहीं तो भोंगा जाओगे। बन्ने सुग्घर झर्रा के जैसे करके गोटी माटी ला निकाल के बढ़िया कच कच काट डारिहा जी, है ना जी, नहीं तो कटर कटर करेगा। जैसे करके बन्ने सुग्घर खल्हार के धो डारिहा जी, है ना जी। पाँव परत हों कका, तू कहाँ सरग में चढ़े जी? एती आवा। कराही तिप जाही त जैसे करके एपी, सॉरी, तेल जैसे करके भकले डार दिहा जी। जैसे करके फोरन डार के जम्मो तीन पाँच डार दिहा जी। जैसे करके सिन्हा सिन्हा लाल म लाल मिला के बढ़िया सुग्घर तोप दिहा जी, है ना जी। बन्ने असन गल जाही तहाँ जैसे करके पिंवरा पिंवरा डाल के नून ला पुरपुरवा के हरदी ला डार के तोप दिहा जी, है ना जी। जानत तो हमर समस्या ला। ए बारी मा बोयो लाल भाजी, टूरी हो जा राजी, मया जोरे चले आबे का। बारी मा बोयो लाल भाजी, टूरी हो जा राजी, मया जोरे चले आबे का। बारी मा बोयो लाल भाजी, टूरी हमर राजी, मया जोरे चले आहूँ ना। बारी मा बोयो लाल भाजी, टूरी हमर राजी, मया जोरे चले आहूँ। ये भाजी ने तो मेरे दांत में चार चांद लगा दिए। But not bad, guys. ये साग बन के तैयार हो गए जी।